के नहीं होय। लेकिन अलीम बंसी जी, आज पता नहीं कौन से सपना, कौन से सम्मान हे यहाँ? ये तीज सम्मान, आरुग सम्मान, ये तीज सम्मान, ये तीज सम्मान, आरुग सम्मान हे जो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो आज के वीडियो हमर बहुत ही खास होने वाले हे संगवारी हो, काबर कि संगवारी हो, अगले साल पद्मश्री तीजन बाई के आरुग सम्मान मिले रहिस हे। तो संगवारी हो, इस बार भी जबरदस्त होए बर जावत हे संगवारी हो आरुग सम्मान, जेखर तारीख हे संगवारी हो 7 अगस्त। अउ एखर आयोजक हे संगवारी हो अलीम बंसी जी, अउ एखर पूरा पद्मश्री पंडवानी तीजन बाई के पूरा फैमिली द्वारा कराए जावत हे संगवारी हो। एखर सचिव हावय संगवारी हो अजय साय। अउ यह संगवारी हो शाम 5 बजे से 9 बजे होने वाला हे संगवारी हो रायपुर के जय स्तंभ के आसपास। तो बिल्कुल इस बार जबरदस्त होने वाला हे। तो एमा संगवारी हो सब झन कलाकार अउ पूरा पंडवानी गायिका सब झन ला जबरदस्त अवार्ड मिलने वाला हे अउ सम्मान मिलने वाला हे। तो बिल्कुल आप सभी ला सादर आमंत्रित हे संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ताली बजाओ अलीम बंसी जी के लिए और दीदी तीजन दीदी के पूरा परिवार के लिए जो छत्तीसगढ़िया, जेन बंसी भैया के शब्द नहीं समझ हे, ते मन आगू बिगड़िया। अपन माँ के नहीं होय, लेकिन अलीम बंसी जी, आज पता नहीं कौन से सपना, कौन से एक आस लेके ये इतना बड़े सपना सजोए रहिस हे और तीजन चाची जी से वादा करे रहिस हे परिवार से कि मैं सम्मान के कार्यक्रम करहूँ। ये सम्मान के कार्यक्रम अलीम बंसी जी के सपना नो हे, ये चाची के सपना हे, तीजन बाई के, जब अलीम बंसी जी ला बोले रहिस हे। एक बार जोरदार ताली अलीम बंसी जी के लिए। मोर मन, मोर आत्मा इतना ज्यादा। तीजन बाई सम्मान 2026 प्रारंभ होवत हे अउ ओखर ये वीडियो आज माँ के पास बनत हे, है ना? एमा रेनू खड़े हे अउ हमर पार्षद खड़े हे अउ मोर मौसी खड़े हे। एमेर सब आपके जौन सम्मान हे ओला लेके खड़े हे। आप का का सम्मान हे, ये देखिए, बॉम्बे ले जौन सम्मान बन के आए हे, ये का सम्मान हे यहाँ? ये तीज सम्मान, आरुग सम्मान, ये तीज सम्मान, ये तीज सम्मान, आरुग सम्मान हे, जौन आरुग पंडवानी वाला ला 40 वर्ष के नीचे जौन मन दे हन, ये तीज सम्मान हे ना। अउ एखर बाद का हे? ये छालीवुड बर नायिका सम्मान हे। अच्छा, अच्छा। हरे, जो मन संघर्ष करत हे छालीवुड के, तेकर मन के लिए हरे। हाँ, ओला खोल के दिखाओ रेनू। ये देखो, वाह भाई वाह, वाह। अउ ये मोर माँ हे। माँ ठीक हे? ठीक हे सम्मान? ठीक हे, जय हो।